हमिन के रणनीति यही रही कि आज तो रंगामाटी से शुरू हुई है आंदोलन, आज रंगामाटी चा बागान से ये आंदोलन शुरू हुई है और इस समस्या हर चा बागान करे के तो हमिन आगामी दिन में समस्त डुअर्स तराई में जितना भी चाय बागान है उस समस्त चाय बागान के लेके एक आंदोलन छेड़क जाती, जो समस्त चाय बागान में जितना भी वर्कर हैं, जितना भी आदिवासी समुदाय हैं, जितना भी गोरखा समुदाय हैं, सब कोई के लेके जमीन का अधिकार के लेके हमें लड़ाई करे जाती, जमीन का प्रजा पट्टा के लेके लड़ाई करो सेकर लेके हमरे तैयार होती और आगामी दिन में हमरे इकर लेके रोड में उतरे वाला है। आज अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के द्वारा रंगामाटी से रैली करते हुए माल एसडीओ ऑफिस और बेलोरो ऑफिस में रंगामाटी कर जमीन कर मुद्दा के लिए के डेपुटेशन देवल गलक। साथ ही साथ डुअर्स तराई कर चाय बगान कर जमीन कर मुद्दा के भी रखल गलक। पूरा रिपोर्ट देखे कर लगुन जोहार डुअर्स के साथ बनल रहा। एसडीओ और बिलारो कर यहाँ डेपुटेशन दिली और डेपुटेशन देवे कर उद्देश्य रहलक कि आज हमरे रंगामाटी चाय बागान कर स्प्लिंग डिवीजन कर जे खेत मना है और उ जे खेती जमीन है से के हमरे 15-16 तारीख के देखे पाली कि हुआ जाए के सरकारी बटले नापल गलक, ओकर पीछे 17 तारीख के फिर से नापे के लिए जा रहा है। तो हमने हुआ विरोध कर ली और हमें पूछली कि हमारे खेत में तो एक नापोतीस, तो जब ओके हमिन हुआ से नापे के नहीं दिली ओकर बाद हमें के सुने के लिए पाते कि यहाँ कुछ सरकारी प्रोजेक्ट बनी कि सीएम आवास बनी ऐसा के सुने के लिए मिलत है। और आज हमरे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद से 2007-8 से हमरे चाय बागान कर या खेती बाड़ी कर जितना जमीन है उकर पट्टा कर लेकिन हमरे डिमांड कर रही हम इनकर पट्टा हो चाहिए कह के, लेकिन उके नहीं दे के आज सरकारी प्रोजेक्ट किस हिसाब से बने थे। जब सरकारी प्रोजेक्ट बने सकल तो हम इनकर आदिवासी मन या चाय बागान में बासा करे ना उमन के पट्टा का इशू है नहीं सकल। तो सेकर लेके हमें आज एसडीओ के भी डिपुटेशन दिली और बिलारो के भी डिपुटेशन दिली और बिलारो मैडम हम ये कही है कि जे जे कर खेत है वो खेत के माप करके प्लॉटिंग कर सहित हमें के यहाँ सबमिट करे के हैं, ओकर लेके हमरे आगामी दिन में प्रोसेस के शुरू कराती है। एसडीओ ऑफिस से कहल गया कि हम इनके जे नापे के लिए जा रहे हैं वो खुद एसडीओ साहब खुद भी जा रहे हैं, तो उकर कहे के कि हमके ऑर्डर आए रहे ऊपर से कि यहाँ सीएम आवास कर लेके जमीन अथी करे के लिए, तो हम सर्वे करे के लिए जा रही। तो बहुत कुछ कहते रहे कि यहाँ बनी है इसे अच्छा हो सरकारी अथी बना थे तो लेकिन सुविधा हो। हम इन सीएम के आवास बनी उकर लेके हमें कोनो दिक्कत न के, हमें के कोई आपत्ति न के, डुअर्स में बना सकल सीएम यहाँ रह के सकेला। लेकिन हमिन जे आदमी यहाँ जे चाय बागान कर में जब बास करे 100-150 साल से यहाँ है का हमिन कर कोनो अधिकार न के, का हमिन के जमीन का अधिकार पावे कर कोनो हक न के, हमिन के जमीन का प्रजा पट्टा मिले कर कोनो हक न के, हमिन के प्रजा पट्टा देवो हमिन के जमीन का अधिकार देवो उकर पीछे सरकारी प्रोजेक्ट बनानी हमिन के कोनो आपत्ति न के। हमिन के रणनीति यही रही कि आज तो रंगामाटी से शुरू हुई है आंदोलन, आज रंगामाटी चाय बागान से ये आंदोलन शुरू हुई है और इस समस्या हर चाय बागान करे के तो हमिन आगामी दिन में समस्त डुअर्स तराई में जितना भी चाय बागान है उस समस्त चाय बागान के लेके एक आंदोलन छेड़क जाती, जो समस्त चाय बागान में जितना भी वर्कर हैं, जितना भी आदिवासी समुदाय हैं, जितना भी गोरखा समुदाय हैं, सब कोई के लेके जमीन का अधिकार के लेके हमें लड़ाई करे जाती, जमीन का प्रजा पट्टा के लेके लड़ाई करो सेकर लेके हमरे तैयार होती और आगामी दिन में हमरे इकर लेके रोड में उतरे वाला है। आज हम इनकर यहाँ रंगामाटी चाय बागान से काफ़ी ज़्यादा संख्या में हमारे भाग ले हैं रंगामाटी चाय बागान से और हमारा पूरा डिवीज़न बंद है। साथ ही हम इनकर इलनबड़ी से हमें साथ दे हैं, उदलाबड़ी से साथ दे हैं, रानीचीरा से यहाँ हैं, बहुत सारा माल ब्लॉक से, कैलाशपुर यूनिट से, आज क्रांति ब्लॉक से जितना भी प्रतिनिधि मन सब कोई साथ दे हैं और सब कोई चाहता है कि हमारे चाय बागान में जितना भी बास करें सबके जमीन का अधिकार के लड़ाई का, लेकिन सबको एकजुट होके पड़ी और सबको साथ देता है, सबको आवे के लिए तैयार हैं। मोर नाम बबलू माझी है के मैं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के माल ब्लॉकर सेक्रेटरी। सर्वप्रथम तो सबके मोर से जोहार। विशेषकर रहेला कि रंगामाटी चाय बागान में एक सरकारी कोनो प्रोजेक्ट होकर बात मन हमने मन सुन ली, तो हमने मने पूरा रंगामाटी चाय बागान से भारी संख्या में पूरा आदमी आए रहे और एसडीओ के लिए हमने एक डेपुटेशन दिली। डेपुटेशन में हमने मने एसडीओ साहब से बातचीत कर ली। हमने मन कहा ली कि आज गवर्नमेंट प्रोजेक्ट होते वहाँ का आदमी मन लोकल नहीं जाने ना, नहीं जाने कर बाद में यहाँ हमने मन देखा थी का कि विभिन्न किस्म का बहुत सारा बात मन हो गया। लेकिन हमने मैंने चाय बागान कर लेके खाली रंगामाटी नहीं पूरा तराई डुअर्स कर सभी चाय बागान कर लेकिन जहाँ वैकेंट लैंड है जहाँ आदमी बासोबास करे ना जहाँ आज तक जमीन का पट्टा, लेकिन हमने इतना दिन से बात उठा ही, चाहे डीएम के माध्यम से हो, चाहे एसडीओ के माध्यम से हो, बेलारो के माध्यम से, यहाँ तक कि मुख्यमंत्री का हमने मैंने मेमोरेंडम के माध्यम से दे रही, लेकिन आज तक लेके कोनो काम मन नहीं हो लगे। लेकिन सरकारी प्रोजेक्ट मन बड़े बड़े यहाँ हो लगेला से विषय में हमने मन कहली, तो से घड़ी हमने उनके कहला कि ठीक है तो निकर ये बात जो है से मैं डीएम मैडम से लेकर मुख्यमंत्री तक मैं बात के पहुँचाबो जब चाय बागान कर लेकिन जमीन का पट्टा लगी ये विषय लेके हम बातचीत लेके जाप के एसडीओ साहब का। हमने कुछ दिन पहले देखे कि मिल बस सुनने के मिल जे कि दुआरे सरकार में जमीन का पट्टा भी अप्लाई करा दे जिसे लेके कह रहा है विषय लेके कहा जाएगा। ये विषय लेके यह कहे चाहिए हमने मने तुमन तो कहला है कि दुआरे सरकार में जमीन का पट्टा का लेकिन अप्लाई तो नहीं मन करे सकल कह के, लेकिन का हुआ पर्टिकुलर कहला है कि चाय बागान कर आदमी भी अप्लाई करे सकल कह के ये चीज़ क्या हुआ क्लियर निकल गया जेकर से का होला चाय बागान कर आदमी मने क्यों नहीं जाने सकल है कि चाय बागान कर लेकिन भी पट्टा का लेकिन आवेदन करे पड़ी कह के। अगर गवर्नमेंट ये बात के क्लियर कर देता कि चाय बागान कर मजदूर मन जे मन है या जे मन जे उनका जमीन है जे मन खेती बाड़ी करे ना जे उनका घर बिटा है से मन भी कर में पट्टे कर लेकिन अप्लाई करे सकें के जो कहता और आज भारी से भारी संख्या में आई चाय बागान कर लेकिन आदमी ने पट्टा कर अप्लाई करते हैं। नाम अमरदन बखला है कि मैं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद मार ब्लॉक का प्रेसिडेंट। आज हमारे यहाँ जमीन कर मामला लेकर के मैंने जमीन का जो पट्टा इशू लेकर के हमरे डीए डिपुटेशन दिली रंगामाटी चा बागान कर जमीन कर मामला में एक साथ साथ डुअर्स कर भी जमीन का कर सब डिमांड आहे कर में। देखल गया कि रंगामाटी चाय बागान में सीएम कर एक तो बंगलो बनल जाते तो ये विषय के लेके का नहीं सीएम का बंगलो जो जो बना थे ये तो बड़ा बहुत ही गर्व कर बात है। कम से कम चा बागान एरिया में आवा थे सीएम यहाँ भी तो उनका से भेंट मुलाकात करे के लिए सुजोग भी मिली हमरे के, लेकिन सीएम का कार एक मैंने कोनो आदिवासी का दखल में जमीन है और उके तो हट जा कह के के उके हटाए के ले ले भाई तो वो तो ठीक नहीं हुई नहीं। जमीन फिक्स नहीं हुआ। हाँ तो एखन कहाँ कौन जमीन के लेवा थे वो तो एखन तक अपने मन भी आइडेंटिफाई नहीं कर रहे हैं। बस एक तो बात हो है कि वहाँ जमीन लेवा लेकिन कौन जमीन के ले भाई वो तो ठीक नहीं हुए नहीं। का कहे चाहता कि वहाँ सीएम कर बंगलो बनी है स्वागत। अरे हम स्वागत करी था हम हमार निश्चय है ये तो डुअर्स कर आदमी मन लगिन गर्व कर बात है कि सीएम के कम से कम साल में एक बार तो यहाँ पापा ही नहीं उनका सामने बात करके एक मौका तो मिली जे चलते हमरे welcome करी ला। ये आदिवासी का दखल जमीन के ना लेके हाँ कोई भी जमीन के लो उनका लेकिन अलग आइडेंटिफाई करके करो हम हमारे के कोनो आपत्ति नहीं। आदिवासी विकास परिषद की तरफ से आए थे वो लोग आदिवासी लैंडलेस आदिवासी जो है उनका कुछ लैंड प्रॉब्लम्स जो है उसको लेके एक मेमोरेंडम सबमिट करने आए थे जो यहाँ पे सबमिट करके गए जो मैं जो हायर अथॉरिटीज़ है वहाँ